सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा चुनाव लेल पहला चरण के चुनाव लेल 1065 उम्मीदवार चुनाव मैदान में रह गए। मुख्यमंत्री नीतीश कुमार आज गया समेत 9 जिला में करतन वर्चुअल रैली। देश भर में कोरोना मरीज के संख्या 71,73,069 तक पहुंच गया। अबले 1,09,892 आदमी के जहां कोरोना से मौत हो गया है, वहीं 62,24,262 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,97,000 तक पहुंच गया। अबले 955 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 1,85,593 आदमी कोरोना के मात भी दिलका है। हिमाचल प्रदेश के मुख्यमंत्री जयराम ठाकुर कोरोना पॉजिटिव पावल गया। केंद्रीय कर्मी सभे के मोदी सरकार दिलक है तोहफा। उ सभे के दिल जाए 10,000 रुपया के एडवांस प्रीपेड कार्ड। राजेंद्र सिंह, रामेश्वर चौरसिया, उषा विद्यार्थी समेत बगावत करे वाला नेता सभे के भाजपा अपन पार्टी से निष्कासित कर दिलक है। मुंबई में एक बा एक बिजली गुल हो जाए से मुंबई घंटों ठप रहा। 2 घंटा ले लोकल ट्रेन के परिचालन बंद हो गए। लोकल ट्रेन जहां तहां रुक गया। 3 घंटा बाद बिजली के ठीक ठाक बहाल हो सका। रांची के बिरसा चौक में एगो गाड़ी से 10 लाख नगद समेत 1000 से बेसी पासपोर्ट जब्त कैल गए है। सलमान खान, संजय लीला भंसाली, करण जौहर, एकता कपूर समेत 7 गो फिल्मी हस्ती के नोटिस भेजे के आदेश निर्गत कर दिल है। मामला सुशांत राजपूत के आत्महत्या के जुड़ल है। विजय राजे सिंधिया के जन्म शताब्दी समारोह के उपलक्ष्य में 100 रुपया के सिक्का जारी कयल गेल है। बिहार सरकार के अति पिछड़ा कल्याण मंत्री भाजपा के विनोद कुमार सिंह के मेदांता अस्पताल में ब्रेन हेमरेज होने से निधन हो गए। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,79,20,185 तक पहुंच गया। अबले 10,83,694 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहीं 2,84,87,128 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अमेरिका के पॉल आर मिलग्राम और रॉबर्ट बी विल्सन के भेटाए ई बच्छर के अर्थशास्त्र के नोबेल पुरस्कार। लीबिया में अपहरित 7 गो भारतीय सभे के रिहा कर दिल गए। चीन अभियो चल रहा है शातिर चाल। अमेरिकी घुड़सवार पुलिस एगो अश्वेत कैदी के रस्सी से बांध के ले गया। स्पेन पद से पाकिस्तानी जनरल बाजवा इस्तीफा दे दिलन है। एफएटीएफ के बैठक में पाकिस्तान के ब्लैकलिस्ट होवे के खतरा बढ़ गया है। गया जिला के 10 विधानसभा में अब 172 उम्मीदवार चुनाव मैदान में रह गया। सबला बेसी गया शहर में 27, टेकारी में 25, गुरुआ में 23, वजीरगंज में 22, बोधगया में 17, बेलागंज और बाराचट्टी में 13-13, अतरी और सरघाटी में 11-11, इमामगंज में 10 उम्मीदवार चुनाव मैदान में रह गए। 6 महीना बाद मगध मेडिकल कॉलेज में शुरू हुई इमरजेंसी सेवा। 1862 ब्रिटिश काल से गया शहर के 5 जगह पर स्थापित होवे वाला दुर्गा जी के प्रतिमा ई बच्छर भी स्थापित कल जाए। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के वो मैच में रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु केकेआर कोलकाता के 82 रन से हरा दिला। बैडमिंटन खिलाड़ी पीवी सिंधु विश्व टूर फाइनल में सीधा प्रवेश न पौता। कोरोना के चलते बांग्लादेश प्रीमियर लीग रद्द कर देवल गया। यूएफा नेशनल लीग में इंग्लैंड बेल्जियम के 2-1 से हरा दिला। पूर्व भारतीय फुटबॉलर कप्तान कॉर्टन चैपमैन के 49 बछर के उम्र में दिल के दौरा पड़े से निधन हो गया। और जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम अभी करवटिया ले रहा है। आसमान में बदरी आ जाती है, रात के भी गर्मी बनल रहा है, ठंडा भी लगे है। अपने सभे से नहीं हो रहा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन का खा के राम राम।